प्रणाम, नमस्ते। रउआ लोग के एगो हम माता जी के भजन गा के सुनावत तनी कि प्यारा सा अपना जाने मन तो बहुत प्यारा सा सुंदर भजन गावत तनी रउआ लोग ला कि सुनम रउआ लोग के अच्छा लगी। लेकिन थोड़ा सा हमरो के सब्सक्राइब करी, तनी हमार वीडियो के शेयर कर दी, लाइक कर दी, बेल आइकन दबा दी, कुछो करी कि हमरो मन खुश रही। कि मन खुश रही तो खूब आवरी अच्छा से रउआ लोग के हम भजन गा के सुनाए। अब हम प्यारा सा एगो भजन गावत तनी माई के। कहवा बिलमलू है भवानी मैया, कहवा बिलमलू है आ मैया हो, कहवा बिलमलू आ मैया हो, कहवा लगवल इतना देर सेवा खा राउर बटिया जो है आ मैया हे, कहवा लगवल इतना देर सेवा खा राउर बटिया जो है। आवते रहनी ए सेवा खा, आवते रहनी ए सेवा खा, आवते रहनी है ए सेवा खा रोहिया में भेंट गइले नीरधन त झोलिया भरत देरिया भइले ए सेवा खा रोहिया में भेटी गइले बझिनिया त गोदिया भरत देरिया भइले। कहवा गवलू है भवानी मैया, कहवा गवलू है आ मैया हो, कहवा गवलू आ मैया हे, सेवा खा जो हल रौरी बाट भवानी मैया, कहवा गवलू है आवते रहनी सेवा खाय, आवते रहनी ए सेवा खाय, आवते रहनी ए सेवा खा रोहिया में भेटी गयल नी कोढ़िया तो कयवा दीहत देरिया भइले ए सेवा खा रोहिया में भेटी गइले आन्हरा तो आखवा देहत देरिया भइले। जय माता जी। रउआ लोग हमरो पर थोड़ा सा ख्याल करी आ हमरे के तनी लाइक कर दी, हमारे वीडियो के शेयर कर दी, बेल आइकन दबा दी, सब्सक्राइब कुछो करी कि थोड़ा सा हमरो हिम्मत बढ़ी। रउआ लोग के सामने हम भजन गा के हम सुनाए, हमरा ई बुझाई कि चलो हमार हिम्मत रउए लोग बानी कि रउए लोग के सहारा से गीत भजन हम गा रहल बानी। सब लोग खुश रही, हम भगवान से ये प्रार्थना करनी है भगवान सब लोग खुश रही, सब कोई हमार परिवारे बानी, हम सब लोग के परिवार बानी। जय माता जी। हमरे थोड़ा ध्यान दे, हम जवन हमरा से गीत गावे में गलती होखे तौनो लगे हमरो लोग से हम क्षमा मांगतनी। जवन गलती होई तो अगर हम अच्छा गावत होकम तो पर भी हमरा के कमेंट करके थोड़ा सा बता देम तो हमर मन खुश रही। अगर हम खराब भी गावतनी तो हमरा के कमेंट करके बताएम तो हम आगे से ध्यान रखम, हम खराब ना अथी करम। एगो हमरो बड़ा के हम छोटा सा अथी बनैले बानी कैसेट नियर, ओकरा के हम डलले बानी, देखम कि अच्छा हम बनैले बानी कि ना। हम एगो छोटा सा एगो हम गार्डन बना देले बानी दुआरिये पर कि बाहर में केहू रहला तो कहाँ एने ओने जाई
तो पार्क बहुत दूर बा, हम ना जा पावे नहीं उतना दूर, तो अपना थोड़ा सा दरवाजे पर पार्क नियर बना देले बानी। थोड़ा सा जगह बा तो कि वही में थोड़ा हम घूमनी चाहे बैठनी तो हमरा अच्छा महसूस होखला। और वो लोग अगर छोटा सा भी गार्डन कहीं भी बना देम, छत पर बना दी चाहे नीचा बना दी, कहीं भी बना देम तो अच्छा लगी कि 2-4 गो फूल दुआरी पर लागल रहला। जिंदगी में ही माई सब लोग के फूल खिलैले रखियन। जय माता जी।